हर की बगली में एक नई खेया धेला हो कि साली कहे मेला घूम के, कि साली कहे मेला घूम के। हर कहे चाट फुचका खाई बेयहु रुकेला हो कि साली कहे मेला घूम के, कि साली कहे मेला घूम के। कही सन आइल समय आयल बेला हो कि साली कहे मेला घूम के। तो चलिए नमस्कार प्रणाम, हम जितेंद्र सिंह रवा सबका टॉप बी कॉमेडी में स्वागत कर रहल बानी। साली साली ढेर ना करब ना तो मेहरारू खिसिया जाए। अब देखिए यही बात पे एगो बात याद पड़ गई कि मानी एक बेरा के बात हो गई, हमारा गाँव में माने मुखिया जी रहले हाँ, अब बड़ी बढ़िया सुंदर सामाजिक विचार के आदमी रहले हाँ। और एक बेरा के बात हो कि माने अपना माने विचार से रखले कि एक बेरा सम्मेलन आम सभा बुलावल जाए कि हमने के अपना गांव में कौन ऐसा आदमी बाकी जो मेहरारू से ना डराए। भैया भइल ऐलान कि मेहरारू से के ना डेराला, पूरा ऐलान भइल, सब लोग एक जगह जुटान भइल। आ कहले मुखिया जी कि भैया देखा हई जौन लाइन बा, एक लाइन बिना डेराए वाला आ हई एक लाइन जौन बड़ुए डेराए वाला। माने समझ ली कि भैया अधिक से अधिक लाइन माने लागल कि मेहरारू से डेराए वाला आ ना डेराए वाला लाइन में भैया एक आदमी खाड़ रहे। तब तो मुखिया जी बाप रे बाप माने गईले ओकरा के शाबाशी देले, कहले कि वाह पूरे गांव में तो ही मर्द बाड़ा। अच्छा लेकिन एक बात बताओ भाई, तहरा कैसे लागता कि माने कैसे तहरा बुझाला कि हम मेहरारू से ना डेराई? तब वो आदमी कहलस कि मुखिया जी बात के तो हमरो पता नहीं कि हम कैसे ना डेराई, बस हमर मेहरारू कह के गइलस कि तहारा यही लाइन में खड़ा होके के भाई से तारा हिले के नहीं थे, यही से हम खड़ा बा। हाँ तो भैया छोड़ी उस सब बात चलत रहे मेला घूमे जाए के। माने हम सोचनी कि चली मेला घूमाई आओ कि अकेले ही चले जाई घूमी, ना तो माने अकेले ही घूमे गोइला में भलाई बा ना तो काम गड़बड़ाई ले बा। ऐसे कहनी कि चुपचाप आंख बंद करके एकदम मोटरसाइकिल अपन निकलनी आ लेके निकलनी गईनी। जैसे ही धोबी घाटवा मोड़ हम पहुंचनी, धोबी घाटवा मोड़ जैसे ही हम पहुंचतानी तो एगो खूबसूरत लड़की ई खूबसूरत लड़का से लिफ्ट मांगलस। माने हमरा ऐसा लड़का से लिफ्ट मांगलस तो ये हमरा खातिर बड़ बात रहे। तो समझ ली कि भैया जानते बानी हम ठहरनी बढ़िया आदमी, ओकरा के लिफ्ट दे देनी ओकरा के बैठनी। जैसे ही 1 किलोमीटर दूर बने हम आगे बढ़नी तो वो लड़की के चक्कर आवे लागल। तो जब चक्कर आवे लागल तो सीधे भैया बिना सोचले समझले हॉस्पिटल पहुंचे। हॉस्पिटल में पहुंचनी, हम बाहर खड़ा रही, तब तकले भीतर से एगो डॉक्टर आके 10 मिनट के बाद आके कहता बधाई हो भैया तू तो बाप बने वाला बड़ा। तब हमारा टेंशन बढ़ल एकदम, तो हमारा तब मेला घूमे के दिमागे डिस्टर्ब हो गई। कहने कि ना ऐसा ना हो सकेला, हम ई लड़का के बाप ना हो सकीला। तब तकले ओने से अंदर से लड़की आई, कहलस कि ना यही लड़का के बाप हमें। ऐसा ही एक जगह कार्यक्रम करत रही जा तो मैं मित्र भेटल उनके, तब तकले फोन आ गई। फोन आयल तो कहले कि का जितेंद्र जी रोआ का बात बा, बड़ा टेंशन में लागत है। कहनी कि हाँ भैया का बताई टेंशन वाला बातें बा। कहलन कि टेंशन में ढेर रहता नहीं तो एक काम करी रोआ हमारा गाँव में चल आई रोआ टेंशन दूर हो जाई। तब का करी कि चलनी उनका गाँव में उनका गनी, गाँव घर के नजदीक पहुंचनी। गाँव के तो एक आदमी से पूछनी, छोटहन एगो लड़का आवत रहे, ओकरे से पूछनी कि बबुआ माने दीपक जी के यह घर है का? कहला कि हाँ यही वाला तो है।
माने जोना में से मियाँ बीवी के लड़े के आवाज आवता। तब हम कहनी कि बबुआ तू उनके लड़का हवा का? कहता कि यही बात के तो झगड़ा चला था भीतर में कि हम केकर लड़का हैं। माने का बताई भैया, टेंशन कहीं केहू के कम नहीं खे, हर जगह टेंशन उहे धैले बा। तब का करी, माने हर पछता के हम ओजो से वापस घरे आईनी सोचनी कि भैया अब अकेले गइल माने खतरा से खाली नहीं थे। तब हम कहनी कि मेहरारू से कि ये काम कर, चला तैयार होख, चल जाओ तनी घूम ले आवल जाओ मेला बाजार। तब लेके निकलनी अपन माने मेहरारू के साथे। जैसे ही माने अपना गली चौराहा पर हम पहुंचनी, तैसे ही पीछे से एगो लड़का कमेंट कैलस, कहलस कि देखा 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 ही अलिया जैसन लड़की है कलिया के साथ। अलिया जैसन लड़की कलिया के साथ। भैया हम का करी, जैसे ही घूम के जवाब देवे के सोचनी, ओकरा से पहले हमर मेहरारू दिलस जवाब। कहलस कि हाँ बोलला से बोलला बोलिहा मत। इहे बर पावे खातिर हम कितना माने हम जब तब कैली तारा पता बा। माने सावन के 16 सोमवारी कनी तो जाके मिलल है। तब हम कहनी कि अच्छा एक बात बताओ, तब काहे करेलू, अब तो हम तारा मिल गई। तब मेहरारू कहलस कि अब हम ये से करत आनी कि माने अब की बेरा अगर भगवान जी से हमारा मुलाकात शंकर जी से है तो उनकरा से बात कहब कि तोहरा से का मंगले रही तू का देला। अब तोहरा से आम मंगले रही, ये तू महुआ देला। अंगूर मंगले रही, तू लंगूर देला। का करी भैया, कहीं टेंशन मुक्ति नहीं खे। अकेले जाता नहीं तब वो टेंशन बा, मेहरारू के जाता नहीं साथे तब वो टेंशन बा। टेंशन माने टेंशन दूर नहीं के हो। तो भैया यही टेंशन लेके माने हम समझ ली कि गई डॉक्टर साहेब भी गई डॉक्टर भी कहनी कि डॉक्टर साहेब ये हमार चेहरा के बदल के माने खूबसूरत एगो चेहरा बनाई। काहे कि लोग हमरा के कलुआ कहता, लोग हमरा के कालिया कहता। तब माने डॉक्टर साहब कहले कि हो जाई, प्लास्टिक सर्जरी करे के पड़ी। हम कहनी कि कदम माने खूबसूरत बढ़िया हो जाई नु, तो कहले कदम हो जाई। तब कहनी कि तो कितना पैसा लागी, कहले कि 5 लाख। कहनी कि ओकरा से कम ना, कहले कि 1 रुपया कम ना हुई। तो हम कहनी कि अगर प्लास्टिक हम अपना घर से दे दी तो? तब कहले कि अरे यार ऐसन ना होखेला, ऐसन कहीं ना होखेला। तब जाकर के माने कि कहली कि ऐसा ना होखेला। तब टेंशन भइल कि 5 लाख आई कहाँ से। तब नजर पर माने डॉक्टर साहब के क्लिनिक के बाहरी प्लस के चिन्ह लगाव रहे। कहनी कि अच्छा डॉक्टर साहब भी बताई भाई प्लस के चिन्ह रहुआ सब काहे क्लिनिक के बाहरी लागल बा, कि हर जगह गाड़ी पर, क्लिनिक में, बोर्ड पर हर जगह लागल रहेला। तब कहले डॉक्टर साहब कि हम तो केहू के बताईला ना, लेकिन तहरा के बता देता नहीं। हालांकि मने बताइले बाने तब से हम बहुत लोग के बता देले बानी। आज हम वीडियो में भी बतावत हनी। कहले कि देखा है प्लस के चिन्ह बानू, जब खड़ा पाई बा एक मतलब होला कि मरीज हमरा भी खड़ा खड़ा लोग आवेला और लेटल लेटल लोग जाला। और दूसरा फायदा कि माने मरीज कतनो घाटा में चल जाए लेकिन डॉक्टर हमेशा फायदे में ही रहेला। भैया ये वीडियो रउआ सब के कैसन लागल कमेंट करके जरूर बताइब जा। और रउआ सब के अगर अच्छा लागल हुई तो तनी लाइक करब जा, तनी शेयर कर देब जा। आ चैनल पर रउआ सब नया हो खब जा तो चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। तब तक जय हिंद।